तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर ब्लॉग में। कैसे हो आप मन, कमेंट करके जरूर बताओ। और अभी मैं व्लॉगिंग स्टार्ट करत हूँ शाम के 5:30 बजे, क्योंकि मोर कुछ फ्रेंड मन आए हैं दुर्ग से मोर से मिले बर। देख सकते हो आप मन, वो हा दुल्हिन डौकी बन गे, काबर कि वो लजावत है, ओकर शादी वादी होने वाला है। ए रे, ए हा हमर पारा के मंगलू बॉस हरे, अउ ओकर दोस्त हरे, जेमन हा, अब वो दे बोधू हावे, हाय कर बोधू, हाय कर दे रे भोकवा। ए, स्कूटी में तो जाएंगे क्या? तो चलो, मैं आप मन ला मोर फ्रेंड मन से मिलात हूँ। ए हरे मानसी बाबू, जो आतंकवादी संगठन में आगे संगवारी हो, इसलिए थोड़ा से मुंह कान बांध के रखते हैं। संगवारी हो, ए मन ला हमर गांव के मोस्ट फेमस छातागढ़ मंदिर घुमाए बर लेगत हूँ। का हे, मन देखे नहीं है, नहीं से कथे? नहीं देखे हन, देखे हन, तब दोबारा जावत हन ना कुछ। हाँ, मैं नहीं देखे। हाँ, क्योंकि वो दुर्ग में नवा है ना। है नहीं? तो चलो, आप ला दिखाथन आज। चलो, ए दे, ए दे, हमर बसंती में जाएंगे। काकर बसंती हरे? रेणुका देवांगन। रेणुका देवांगन के बसंती हरे संगवारी हो, तो एमे हमन अभी सवार होके जाएंगे और बोलेंगे कि चल धन्नू, तू चलती है कि नहीं करके। अब चलो फिर चलथन, मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, बैठे बर तो बैठ गे हवे, लड़की चलात, लेकिन मोला एकदम डर लगा थे। क्या जा रहे हो भाई? अरे, हे, हे, के अलावा कुछ नहीं आया ओला। पैर तो धो ले रे, पापनी है क्या? आप मन के नल देखे नहीं हो, वैसे कहा। एला नल पानी छिट के जात हे वो लड़की है, वो दुष्ट पापी आत्मा है। ते हाँ। तो संगवारी हो, हमर गांव के छातागढ़ मंदिर, कौन कौन यहाँ आ चुके हो, कमेंट करके बताहू। जय भगवान, राधे कृष्ण, जय श्री कृष्ण। ये संगवारी हो, ये हरे हमर गांव के छातागढ़ बाबा। ये वाली वीडियो में नहीं डाले रे। संगवारी हो, अगर आप मन दुर्ग के आसपास वाले हरो, दुर्ग जिला वाले हरो, तो घूमे के लिए बहुत ही बेहतरीन जगह है यहाँ। ये दे, सामने हनुमान जी के मंदिर है और ये दे तुलसी पौधा लगे है यहाँ पे। हाँ, बारिश में तो पूरा ये भरे रहथे, जो खाली जगह दिखत है ना, तो मन पूरा भरे रहथे। शिवनाथ नदी हरे संगवारी हो, देख सकते हो। खाली रहिस हे अभी आजकल में ही ना, एला बाहिर पानी छोड़े हे, सूख गे रहिस हे। पैर जलत संगवारी हो, धूप है ओकर वजह से, जेकर सेती हमन चप्पल पहने जात, चप्पल पहन के आएंगे। मतलब छातागढ़ घुमा चुके हूँ। पटरी साइड मतलब लेगहूँ करके कहत रहे हूँ, का है मन अपन जिंदगी से बहुत परेशान हो गए थे, थोड़ा से पटरी के आगे थोड़ा से लेटबो, इसे बोलत रहिस हे। पर का है, ट्रेन खड़े तो लेट भी नहीं सके, जगह नहीं है। तभी मतलब नदी डहान कुदाए बर लेगत हूँ। सनसेट संगवारी हो, कुछ इस तरह से लोकेशन है हमरे गांव में, जेमे ट्रेन चलथे अउ ओती बर ट्रेन रुके हुए है, काबर सिग्नल नहीं मिलत है। तो एमन ला हमर गांव के नदी दिखाए ला लाए हूँ। मंदिर साइड गे रहे हन, त आप मन ला नदी दिखाहूँ ना, शिवनाथ नदी करके। ये वही नदी हरे, जो कि लगभग आधा सूखे हुए है। नीचे देख के आहू रे बच्चा हो, साइड पूरा सूखा है संगवारी हो, वो साइड थोड़ा भरे हुए रहिस काबर। अच्छा, बांध ला तो खोल दे हे, ओ दे संगवारी हो, बांध हरे जो खुले हे। बांध खोले के बावजूद भी नदी कैसे हालत हे, एकर से ज्यादा डबरा भराए रहथे। देख सकथो, ये दे रेल के पटरी है। ये जो पत्थर वाले जो यही दिखत ना रेल पटरी, ओला बोलथे कि ये अंग्रेज मन के जमाना के पटरी हरे। ये जो पत्थर पत्थर लगे है ना, ये दे जी, ये दे। हाँ, रियल में। तो तैं खुद सोच ना, देख, वो जो सेकंड और थर्ड पटरी है, वो मने हे खरे सीमेंट के बने हैं, अउ एला देख कैसे बने हैं, पूरा एक साइज में है पत्थर ह। अंग्रेज मन मतलब हमर मन के पटरी बना के छोड़ के गए। पहले इस साइड से पहले ना धुआं वाले गाड़ी चले बोलथे। वो संगवारी हो चिरई जाथे, का चिरई बोलथे रे इसने ला? चिरई, चिरई। चिरई, चिरई। चिरई। चिरई नहीं, पनडुब्बी या कुछ बोलथे ना। आवत का ट्रेन में ना आत का। संगवारी हो, एमन बाय करत हे लइका मन ह। संगवारी हो, शाम हो गए हे, अब हमन घर जात हन, क्योंकि एती अंधेरा हो जाही तो फिर दिक्कत हो जाही, काबर, हाँ, लोचा भी हो जाही, समझ सकथो। लोचा बोलो या दिक्कत बोलो, सब हे। बात तो एक ही है। हाँ, शाम होथे तहन ओकर बाद दुर्गा ल देखे लिए धरे संगवारी हो। यहाँ पे कांटा वांटा है, देख के आहू, ठीक है। वो घूमे कार्यक्रम हमर मन के हे, जो खत्म हो चुके हे। अब शाम भी हो गए, तब हमन ह घर की ओर प्रस्थान करत हन। अब घर जा। एक ठन स्कूटी में चार झन बैठ के जात हन संगवारी हो। चलो रे, संगवारी हो, हमन ना हमन जावत हन, बाय बाय। मिलके बहुत अच्छा लगिस, मैं पहली बार मिले हो तो मोला thank you, thank you. नन्नी दीदी से मिलके बहुत अच्छा लगिस, एला मतलब ही नहीं कुछ। दे देबे ना यार। का कर? तो यार। दे देबे ना, मोर नंबर दे देबे ला। हाँ, त आप मन ला मोर से मिलके कैसे लागिस? एक नंबर। मैं अपन बाबू तोरे साथ मिले बर आए। तोरे साथ मिले बर आए, तोरे से मिले बर आए, तो अच्छा। चलो, नहीं, सच में मोला भी बहुत अच्छा लगिस, इतना दिन बाद मिलन, कब के मिलबो मिलबो बोलत रहे ना। हाँ, अब साथ दे बर दीस हे गा। Thank you धन्ना। ले, देख के रास्ता में साथ छोड़ ना दे। नहीं छोड़े, नहीं छोड़े। चलो, बाय, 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 बाय। धन्नू चालू हो गया, बाय। बाय, बाय।